करे हजरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख नमरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख डीजे मिठू नमरिया घुमा के अरवा फेंक राजा पटसोनी छौड़ी नाची कैसे देख नाची कैसे देख presented by Lovely Films Production नाचेली सकुदेली सब बॉडी झका झोर के भोरे पन मरी छौड़ी ले जाली सब बटोर के हाय हाय नाचेली सकुदेली सब बॉडी झका झोर के भोरे पन मरी छौड़ी ले जाली सब बटोर के मांगेली स गाड़ी काटावावेली सचे मांगेली स गाड़ी काटावावेली सचे करे हजरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख नमरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख डीजे मिठू राजा पटसोनी छौड़ी नाची कैसे देख आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में पैसे ला करेली सो नाचे खाती छावरे देख के नमरी देखो कैसे आई एकरा तावरे सुना पैसे ला करेली सो नाचे खाती छावरे देख के नमरी देखो कैसे आई एकरा तावरे अरे कईगो के त पागल कैलस कईगो के करे कईगो के त पागल कैलस केतना के करे करे हजरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख नमरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख पैसे के भूख आइल छौड़ी बाड़ी सनहरे पैसे के भूख आइल त बाड़ी सनहरे करे हजरिया घुमा के